से बुरा लगा के गुनाह कोइले बाड़ा बिना जान हो बिना जान ये शरीर से बियाह कोइले बाड़ा बिना जान ये शरीर हमरा का दोस्त मत दे बोले ना ना ऐसा कि ना वही बैच कहीं कार्यक्रम करावता हाँ। पुरनिया लोग के बस के कुछ बात ना तू कहबा कि सुखनंदन यादव को बुलावो हाकिम चौधरी के बढ़िया प्रसंग आइलो हाँ। त नहीं कहले कहे तब चंदा उसिल के तू ही कर हमनी के घर जाता नहीं तर सब के बढ़ जाए पर कि ना सही बताई अनिल सिंह जी प्रधान जी पुरस्कार दिले बनी हाँ। हमरा तो तने दिक्कत होता बाकी लयदारी सुन के हिंकर मुंह है नहीं के हंसत ना हिंकर बैकग्राउंड भी फुकाता के देख जब आदत नहीं खे तौन काम तू मत कर हाँ हमने के आदत बा रोज के आ तारा आदत नहीं खे अर्जुन भैया मना कनी है बैरी है हाँ कि मन ले है ना आरसी के चॉकलेट वाला सट सट दूगो मार ले जब आदत नहीं खे आ साफ गंभीर भइल बड़े बुझाता के एम्स में भर्ती बा आंख छोट छोट रहे आंख छोट छोट भी कल हमरा एकल है कि समुद्र शौक हवे बबुआ चीन गइल कम बात नहीं कहे तो 4-4 साल में लोग चिन्हेला बाकी अब लयदारी के फरमाइश बा ले ल एगो का 3-3 गीत के तब रही काजी अर्जुन भैया एगो भजन भई दू गो लयदार और निकाला तनी सुहाग रात वाला ऐसा गीत गावल जाला जौना के जवाब दे पाओ बहुत सुंदर सुहाग रात के दिन बाद दुल्हन आके सेज पर का भइल फूल उल सजा के बैठल बाड़ी हमने के यहाँ फूल पूजा में भी लगेला सुहाग रात में भी लगेला जन्मदिन में भी सजावल जाला कहाँ बैठल बड़ी ऐसे कोनवा एगो लइको ना बैठल हो सारा जन्मदिन रहे घर में जहां मजीताई जिदिया गेल छोट रहे अभी अपने बाबू से कहते पापा जन्मदिन में फुलौना क्यों फोड़ते हैं टॉप टॉप लइका फोड़ता सब फुलौना फुलौना क्यों फोड़ते हैं कहले कि बेटा फोड़ल जाला जिदिया गइल नहीं पापा फुलौना क्यों फोड़ते हैं तो अगर पापा कैसे आ कहता रहा सरबिया बेटा फुलौना इसलिए फोड़ते हैं जन्मदिन के दिन क्योंकि एक फुलौना फूटा था तो तू बाहर आया था इसलिए फोड़ के याद करते हैं खुशी खुशी बोला डाला फुलौना रहे हद बेइज्जता बना देले बड़ा सा लइका कहाँ ही बैठल बड़ी जानू जानू मुस्किया तो बड़ू रो तो बड़ू हाँ एकर माने मुस्किया तारू की सुहाग रात हो हाँ। रो तारू डरे ए अजीत भाई वो भी या सुहाग रात के दिन हंसत रहे ई कहले काहे हंसलू हो तो कहते मैं जानती हूँ जिसमें परमाणु बम भड़क चुका है तू पटाखा लेके आया बोला एक बाल भी बाका नहीं होगा गुंजन जानू जानू सुहागरात में ढेर दर्द बका सुहाग रात के दिन रो के जनावा मत के एकदम प्लेन बाड़ू मूत्रो कहाँ रो तारू सुहाग रात के दिन बा का कोई स्वामी जी हमार दीवाना के बड़ी याद आवत दीवाना के याद आता एजा सेज पर बड़ो दीवाना के याद आता हम लइकाई में नैहर में एगो गलती कइले रहनी मगर बाद में सुधार गइनी एगो लइका से प्यार करत रहनी मोबाइल में चोरी छुप के एक दिन लइकावा के बोलाईनी उनकर गोराई देख के बाप रे बाप उनकर गोराई देख के हम भड़क गईनी ए जानू वो खाली कोरिया ना रहे वो मऊगो रहे कैसे जाननी जब हम देहिया पर हाथ फिरनी ना ता उनका हमार आंगुरिया उनकर कनबली में फंस गई अरे जय दय दादा हमारा तबो मजूर बड़ो निमन आदमी ना राखी ताकि लंगड़ आदमी का करी
दोसर छाछ पर चढ़बे ना लो कोई तू तो प्रेमे न कोइले बाड़ू हाँ। एगो सीमा हैदरवा भी 3 देश टॉप के आगो लो सचिन से बियाह कइले बियाह हाँ। हम सीमा हैदर पर गरम नहीं खी ना। 3 गो लइका लेके आइली हाँ। हम गरम बानी सचिनवा पर का ऊ सरवा कतना मौगा हवा का गाय के 3 गो बछरू सहित पोसता लेके जाते चार गो बोला बोला ओकर लाज नहीं खेलागत रोवता रही बिल्लो के कहतर की राजा जी आहा कि भले हो गइला हमरो तुम्हारद हो बाकी सुन लो ये दिलवा के दर्द हो सेनुरा लगा के गुनाह पइले बाड़ो ये आवे बिरयानी कहतर के बलमुआ सेनुरा लगा के गुनाह पइले बाड़ो बिना जान हो बिना जान ये शरीर से बियाह कइले बाड़ो बिना जान ये शरीर से बियाह कइले बाड़ो हमरा के 1000 रुपया पुरस्कार दल बने संग संग मंटू सिंह प्रधान पद के प्रत्याशी बने भैया के बहुत बहुत पुरस्कार हार्दिक प्रणाम करते हैं। और बा तन बाटे जामन बाटे कहीं औरी प्यार वाली बात बा बहुत बानी सो मुन्ना सिंह बघेला जी बेलहरी के ड्राइवर साहब पुरस्कार दिल बने हार्दिक प्रणाम करते हैं। तन बाटे जामन बाटे कहीं औरी प्यार वाली बात बा बहुत बानी सो जवन मन कोराका जवन मन कोराका सलाह कोइले बाड़ा बिना जा बिना जा बिना जान के शरीर से दिया कोइले बिना जान के शरीर से दिया कोइले
आई गुनु बाबा एगो माला रहुआ के धनु बाबा गोनू बाबा दोनों आदमी आई बाबा आई ना धनु बाबा गोनू बाबा दोनों आदमी के संग आई बाबा मंटू जी रहने का के करला जी हमने के तो शुगर हो गइल बा यादाश्त अर्जुन भैया कमजोर हो गइल आ जरा शुगर बा यादाश्त ले ली आंख के लाइट ले ली एगो और कमी होला सरकारे ढाए दी कतनो साइन कर बच्चा पा कर ले पास ना हो लड़े खरा ना हो अब जरा भइल बा हमर बात तू बुझत जरा नहीं के भइलू ना बुझे एगो माला हमरा गोनू बाबा धन्य बाबा लयदारो के लयदार बाबा आ कोई नहीं हमरे गलती से मुंह से निकल गइल भूपेश भैया बीच में कपवा जावे ही बीच में ते लगातार माला दे तो लोग कहे कि पैसे खातिर माला पहनावत 1000 रुपया हमरा गोनू बाबा आ संग संग धनु बाबा जुगल जोड़ी है वाह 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 रहे दी कोई